हेलो, हाय, नमस्ते। आप सबको हंसते हंसते आपके प्यारे दोस्त धनी की तरफ से ही। दोस्तों, मां आया सिंधु दर्शन जो कलाकार संजय मंगनाणी ऐं सब टीवी जे सीरियल तेनाली रामा जो धनी तव्हां सभिनी खे कयां तो कुर्बायती कोठ ऐं नींद निमाणी कि दोस्तों सिंधु दर्शन जंहिंजी शानदार टैगलाइन आहे, सिंधी मुंहिंजो मान आहे, सिंधी मुंहिंजी शान आहे। सिंधी संस्कृति कला ऐं सभ्यता जी सिंधु दर्शन ही सच्ची पहचान आहे। त सिंधु दर्शन दोस्तों, सिंधु दर्शन मीडिया चैनल जंहिंजी पहुंच आहे 190 खां बि वधीक कंट्री यानी कि देशनि में 2000 खां बि मथे शहरनि में ऐं सिंधु दर्शन जंहिंजी कंफर्म व्यूवरशिप आहे 5,30,000 दर्शकनि ताणी ऐं इहे दर्शक वधंदा पिया वञनि। त दोस्तों, सिंधु दर्शन पंहिंजे लाइव स्ट्रीमिंग जी घणनि ई प्रोजेक्ट जी सफलता खां पोइ हाणे तव्हां जे लाइ खणी आयो आहे साईं गीता आश्रम जे सर्वदोष शांति यज्ञ जी लाइव स्ट्रीमिंग, जेको थींदी 20 जनवरी 2019 जी सुबुह 11 खां लॻी करे 1:30 लॻे ताणी खार जिमखाना जे ग्राउंड में। तो दोस्तों, यो सर्वदोष शांति यज्ञ पाण कंदा सतगुरु साईं हाजिर हजूरी। तो दोस्तों यो शानदार ये सर्वदोष शांति यज्ञ पाण कंदा हाजिर हजूरी सतगुरु साईं कुमार बाबा जी पंहिंजे शुभ हथनि सां। ऐं तव्हां इन लाइव प्रोग्राम जी लाइव स्ट्रीमिंग था ॾिसी सघो www.sindhudarshan.com ते 20 जनवरी 2019 जे ॾींहुं सुबुह जो 11 लॻे खां 1:30 लॻे ताणी। त दोस्तों, ना विसारजो www.sindhudarshan.com ते ही प्रोग्राम जी लाइव स्ट्रीमिंग खे ॾिसण। थैंक यू।